काहे के ना आई गजब हमनी के बैठ के ताकत अनला कहतर कि आवते बा तो मैंने बुझा तटे कि 10 आदमी बाटे का हम यही जबानी औ बनावत न बनाई बना ली तो खुदे लेके जान गयो भैया न हिया सुना ना हिया बिहार के आई हो गइल बिया देचियो तो बिहार का कहां धइले रहनी आवत के तो साजी दे तनी भरी हुरे खाती बैठलहु बड़ा लाठी जो तर मारे ए चाचा भूख लागल बाबा जल्दी मंगावा चाचा बे रुक बुरबक तोर माई लेके खाना आवतिया अरे का है बाबू मने खियावे के कहले भी हमर पतो होई तेकर मतलब का कपारे पकड़ चढ़ जेबे नहीं रोज कहत ना के हाथे खाइ तारा त कहमी कि बनाव ना के डेरा पे लेके बनवैले बानी आजा कुछ के ठिकाने नहीं के कपारा पता ये चढ़ा के रखले बड़ी ओकरा के ना त हम तो लतिया देम लतियावला लेखा हिया बिहार के आ ढेर चढ़ल बिया उ चढ़ल बे तो हमें ओकरा लिए बना त जबे कहत तबे हुरे खाती के दे देती बना के जान लो दूसरा रही तो छिरा देखो जइतो कहे के ना ची तू ही बिगड़ले बड़ू ए माई का बनावे कौन बात है बिगाड़ लो बिगाड़ ले का बनावे बनवैले बड़ा बोलाओ का खाना आवत तक रुको अभी ताको अरे इधर खुला चेट के बाटे। कीड़ी मर गई खुले बा हमके तो बुझाता कि आ गई हां खाना लेके आ गेल बबुआ त का आ बबुआ ए बार पार्टीए हो जा हां बुला तो भटकत पूछत आवत नहीं हां होनी मामूली बुला तारू भर बिहार घूम ले आलू जन बटे यूपी में बुला तारू बुलौनी लागल बतारा जब तक तब खाली बोलते रहे भर बिहार घूम ले आलू एजा पेट में चुहा कूदा दे कैसे बना के लिए होते उ ना जानते होता गर्मी के दिन खुद है आ बात बतियावेला पावेला खाए खातिर चल बुला दे बोल भूखी ने हमारा तो बुझाइले कि एबार मिलबे ना करी लेकिन आ गइल है बहुत भूखी ने मुंह हाथ देलू ले बार ले जन बटे पेट अरे पूरी सब्जी बनावले बाड़ू ना हां पूरी सब्जी बनल बन बाबा कह के कोई ना हां त कोई हे बाड़ा खा लो कोई दिन से खा अरे लो उन्होंने को खिया दे पता खिया दे बैठ जा संग तू बैठ जा बैठ के खा लो पार्टी में मन हमरा के हां देख लेला ना मरद खा लेला त मेहरा खा ले देख देखा इनकर चढ़ावा पार्टी में सब खा लेला अरे चल हम गरीब बात के काले बुझाता के भइल बड़ा बड़ा चल खोल के दो खा लो के कहू दे खाते भाई पार्टी में सबके मदद करे के चाहिए सब खा ले अनाज सुबेरे खाना बन रहल हवे मने कहाला के चलते रोज बबुआ पीछे पीछे कहत नहीं चाची अपन पतो एक हाथे ना खेबू तो वही से बोलम कि आवे दे बरा ये डेरे पर बन जाओ खियावा दिहल जा सब्जी निकाला दो पानी के लेके बैठले रहब लो पानी हमार मम्मी जी के माने के पड़ी ये तो ना मतलब खुशी कर दिया तो ना कि का बता अब देख ली मम्मी दूसर जी का खुद बात मानो दूसर कोई देख देख जरी हम पूछा नहीं कहत नहीं पूछत रहू ना कि के कहत टे खाना खाती ये बबुआ कहत रहू हां ठंडी हम तो बबुआ तू भूखाइल बड़ा तो तू खा ना हम ये खइले बानी जा तोरे पेट खाली बा तू ही कोई पार्टी में सब मिल के खाए के सब चाहिए का बनौले बड़े रे सब्जी है पूरी हो का ए कथी का सब्जी है रे खा के देखो वो कुछ सुंदर चना बा तो अभी बा आलू बा तो करी के चना वाला कहना बनौले काय खातिर पर ना सिखौला वैसे ना बनल सिखावे के चाहिए ना ताजी मन पूरी जब चना मम्मी से लिए किन के तने नु तो लिया के ना खाना बस हुरे के ना जाना तो ना घूमे के जाना तो ना माथावे खराब कर देते से जब खाए बोल तो चुपचाप खा का खाई या ना खाई अरे काहे तना का जे तेरा मर्द तू नहीं हां भाई पार्टी मिलन में तक जानत ना मानो सा कि बोलो तोरा ढेर त भूख लागल होई ला दे ला खांची भर हां खांची भर काहे के लदाई देखत नहीं का सबसे पहले वो बड़ी वीडियो देखनी कहत नहीं वो एक तू जान से खा देबो कि ना देबो कि हम उठ के जाई ना खा कुछ थोड़ा कहते अब हम खाबो ना खा कोई चीज कह दे तोरा कहत रह कि कहतो नहीं थी खाए के बेरी लगा ना बड़ा बड़ा करे आहा कितना नीमन बनल अरे बा क्या सब्जी बना है जी आहा जी चना डाल के सोयाबीन अरे डाल तभी तो खइबे ना कनियो खा के देखो वो हमार पतो ही बनावे आ निमन ना बने तो होते ना बा तीत कितना बा अब देख कितना बढ़िया बनल बा आई कहत टूटेगा वो तो कबो माने को हम खाना बढ़िया बनल बा आ तो हो सकता आदत वाला के आदत जाला आदत वाला के आदत ना जाला कितना बढ़िया बनी तो कहीं खराब होगा तो का करियो अगरबत्ती देखाई गइन क्या अगरबत्ती बड़ी एक डाह हो गइल बा तो हम लोग के संगा बैठल बे खाए ना एक डाह हो गइल बा कम ना होई एक निमन न तो बुझिया जा बहुत खतरनाक लइका ह आपे तन लड़का हन आप सिखाई माई बाप इतना निमन भइलो
ना उ काहे ने कैसन वैसन हो गइलन खिसिया बरबराई बुक उठाई हम उठाई ना दिया अरे ना चाचा देख ली खाली यही चल तो सफा। काय खातिर हमको बैठे नहीं तू चुप कर आए बोतल में निकला पसीना छोड़ दे नहीं इतना ठीक बा खाना में छोड़ देता और चाहते बड़ू लोग छोटा के चल जाएंगे चल लिया पानी किसान एगो तो मोबाइल ऐसा बनो खातो रह तो कहीं इमरजेंसियों में रह तो फोन आ जाए जान तन मम्मी जी खाना कैसन पतो हमर बने ले बिया अरे बहुत बढ़िया बा ले आओ लो तिल चौलिया रख दी बोलो बढ़िया बढ़िया तारा के तो कैसनो मिल जाई तो कहवा खा रे बा अपना घर के कैसन बनेला त खराबे रहेला तो जाए दूसरा घर है इन कह के मेहरारू सर पहले पर त जाने मन करता तने खियावत के बना अब पूछत ना हां पूछा तई नहीं हां कि ऐसी हमनी के डेरा कहां बाटे हम मम्मी ओड़ी जबानी तब धीरे धीरे तू कहते ये बस एक ना दिन आइला पर लेंसु गल कनी हम बुढ़ी को आ जाए देनी कुकुरन से बैठना बेला गलियन में माने कुकुर तो अरे कुकुर खूब रहा हसन जी जहां तहां ला ना बताबो ना के ना सब सुन हां तो ना हुरत तान के बैठल रह ना उन्हीं लाई दे रही इतना जाई रे रात भूख लगा एही ना करे तो कहते कि चलो रात में घुमा दीजिए रे दिखा दे हम सोचो तन्ने कि कहन ना रसे कि चली चली तो कहम कि बेरा है तो हम तले बानी नु ये करे डरने ना लगी पानी पीला लौट अब जाई आ तबे से गबा पहले हम के गाय खातिर कोई खनी हमरे खातिर देखी देख कितना जरूरत है अब मुंह बंद करके चुपचाप खा बोले अने जी खाना के तो कोनो जवाबे ना वाह कितना बढ़िया रहला ऐसा खाना साला एकदम पेट एकदम भर गई खानावा बनौले के रहला अरे इन्हें के बनवाले होगा खाना में तब हां लेवला पाल्या लेवल एगो चौरंगी ओकर बत्ती आते देखा लो अगर बत्ती देखा के बा ऐसा हाँ। खाना एकदम खा के तृप्त हो गई हमन के मतलब पेटे भर पेट भर गया ना। अरे पाँच को खैली पेट हो गई एकदम बढ़िया के संगे बैठ के तब- एकदम आनंद तब मजा आ गई तब चली समय चल लो हां और कुछ नहीं चाहिए हमने के चले आज तमा जुड़ा गई फिर आवल जाई खाए ठीक बा ना या लो इनकर दिन बता गिलो हलो हमार दिन नहीं तो हमार दुआरी पे कुकुर ना आवेला एक दिन खिया अरे चला के तो जिन बटे कपड़ा पे चढ़ले बड़े कौन जरूर लाई जब बिछा के जिन बटे खाना किया होते खा लेबे तो बराबर मत कर जा घर में जा तू घर में खाली यही तरह आदत निकाली लठिया का जा हो इता कर जा एकर का बुझाई पानी से बतियावल अब बलिया पैदल बेल बराबर बटे बाड़ा देखत नहीं देखत सब घर बाड़ा कितना बढ़िया रहल मम्मी जी बैठा के अपना बीच में खेल एकदम मजा आ गेला खाए में वाह तोरा मजा आ गइल का हाँ? ओजे त माई रहलियो त ना बोलत रहनी बोल ना हुक दी का बोला मम्मी जी कहनी तब ना हम खैनी हां खइले के बाद बा का बोला का करे गइल रहलू मम्मी जी खाना मम्मी के लेके आई ह त हम का करी लेके गई त कहत नहीं के बैठ के खा लो त हम खा लेनी हां हां आ हम जोन बोलत नहीं ना समझ आवत रहो तो हम का करे बताई मम्मी जी के बात मानी कि राउर मानम तो मम्मी जी बेजाय करम मम्मी जी के मन नहीं तो रो बेजाय कहत नहीं बताई या कम का जरूरत रहल जानत नहीं कुकुर घर के लफुआ बसन गलिए खाना खिया खाना आपके कहे के चाहिए नु कि जो मन लफुआ हो स हम चल गल रहती चल के जन बटे डाना में कइले बाड़ी जन बटे बोल मन तक करत कि धक फोड़ दिया बे मुहावा की जन बटे अब आदि मजती भाग दे अब आवत तो बता दी हो मरना देखी रोए लगली चिल्लाए लगली बिना मरले चिल्लाए लगली अब आई तो हमार कपा खाई खाना खा लिया नहीं हमारा के मारत नहीं हमारी मम्मी जी तो कहत नहीं पतनी बैठ के खाना ना खा लेनी अनु तो हमारा के मार पीट के ऐसी करत नहीं ठीक बात जो सब ना खाना लेके आए बना कुछ घर में से